बहुत सारा ऐसा पारंपरिक राग है। जी है। और एखन जो पारंपरिक राग है, नया पीढ़ी के छुआ मन पारंपरिक राग के भुलाते जाते हैं। हमारे कैसे? विनती है रोडिन से, बात बोलने से ले अभी रोडिन कर एज उम्र है, देखिए हमार उम्र 77 साल है, हम्म हम्म फिर भी हम अपन औकात भर चलत फिरत दौड़ धूप करते ही। हम्म हम्म रोडिन के भी कभी छुट्टी छट्टा में, परिवार तो सबका है। सबका परिवार है, हाँ। परिवार तो सबका है, लेकिन हफ्ता में महीना में एको दो दिन समय दे देने चाहिए। और इस बात को हम बोलेंगे कि अगर आप बोलते हैं कि नागपुरी गीत का जुगाड़ करना है, भंडार को बचाना है, अरे भाई, सृजन पहले करना है, संरक्षण करना है, संवर्धन करना है। आप खाली सृजन संवर्धन कीजिएगा तो मिलेगा तब ना आप कीजिएगा। हाँ, बिल्कुल। तो आप खोजिएगा तब ना मिलेगा। और खोजे का प्रयास भी नहीं करें ना। तब जो बौरा डूबन डरा रहे किनारे बैठ, कोई खोजेगा नहीं तो भंडार भरेगा कैसे? हम्म हम्म और आदमी कुछ अपना परिस्थिति प्रतिष्ठा लेके चलता है। अरे, क्या प्रतिष्ठा यार? हम अपने के बोली ला रोज पढ़ी बात नहीं पढ़ी कोई बात नहीं, लेकिन कहत तो सुन ही। एक दार्शनिक रहे अरस्तु, हम्म हम्म एक दार्शनिक रहे मेघास्थनीज, एक दार्शनिक रहे अलबरूनी। हम्म हम्म इस तरह से बड़े बड़े दार्शनिक दार्शनिक होले। पूरे दुनिया के पैदल घूम हैं एक पछौरी लेके और दुनिया में लिखते जाए हैं पेपर में कि कहाँ का है का। हम हमें कहाँ कुछ करी ला? हमें तो कुछ करी ला नहीं। नहीं। ये बिल्कुल। जो हाथ में जे रोरे अंगूठी में पिंधी ला पत्थर, हम्म हम्म नहीं पिंधे ना? पिंधे। इसका आविष्कार अरस्तु के रहे, उसके पहले कोई नहीं सन करता है। तो आदमी किताबे से दोस्ती करवे, जानकारी रखबे, तब तो मिली। हाँ, और तो जते किताब से अभी एगो बात है।